जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर यूट्यूब चैनल बबली सीजी ब्लॉग में। तो आज आप मन ला मैं अपन घर देखावत हूँ, तो बने रहा मोर वीडियो में। मैं घर ला देखावत हूँ। सबसे पहली मैं अपन घर के दुआरी ला देखावत हूँ हमर घर के गली कैसे हे, तो बने रहा मोर वीडियो में। ए दे हमर घर के दुआरी हरे, ए दे अतका गली हे, बंद टाइप के हो गे हे, में सब घरे घर बन गे हे, त ए दे प्लाट बस खाली हे। ए दे ए हमर घर के कार खड़े हे, ए दे आप मन ला देखावत हूँ। इस बगल में सबके घर बन गे हे, अच्छा लगत मस्त। अउ ये दे वाला हरे हमर घर, घर के दुआरी में बैठे हे। ए दे अतका हरे हमर घर के दुआरी के गली, अतका पूरा बंद हे, वो साइड कंपनी हे ते। ए बाहर जाए के रास्ता, तो आप मन ला लेगत हूँ। ए दे हमर घर के दुआरी। कैसे करत हो रे बच्चा पार्टी हो? ए दे सबसे पहली ए अंगना हरे। जा बीच में मोर किचन हरे। ए में हा खाना बनात हूँ, किचन भी हरे। ए दे यहाँ मैं खाना बनात हूँ। अउ ये सब्जी रूम भी हरे, अगर सब्जी ज़्यादा हो जाथे तो यही रूम में मड़ा देथे। ए दीवाल हा देख ना संगवारी हो कैसे हो गे हे, ऊपर ना, ऊपर वाले के पूरा सीपेज आथे ना, ओकरे वजह से पूरा ऐसे हो गे हवय, पूरा सीपेज आथे एमे, तो ये पूरा दीवाल उखड़ गे हे। तो हमन इस साल पोताई वोताई नहीं करे हन, ये पूरा दीवाल उखड़ गे हे। तो हमन बोलथन भी ओला बंद करो इसी के, पूरा रेती ल हटाओ कहिके, तब भी नहीं हटाए। तो का करबो, ये सीपेज आ गे हे, तो एमे रिपेयरिंग कराए लगही। आप मन ले चलत हूँ सेकेंड वाला रूम। अरे हरे कंप्यूटर रूम देखावत हूँ, ये दे। यहाँ मोर पति ह अपन काम करे बर बैठे। अरे भगवान रूम भी हे, भगवान रूम भी हरे अउ स्टोर रूम भी हरे। देखो संगवारी हो, हमर घर पूरा एकदम सामान भरा हे, स्टोर रूम भी हरे। अब आप मन ले चलत हूँ ए छोटे से अंगना। ये हरे मोर रूम। दे, मोर रूम छोटे से, ज्यादा बने हे संगवारी हो। अब ये अलमारी हरे, मोर अलमारी दहेज के ह, टूट गे रिहिस हवय। तब ये रायपुर अउ गांव में लेगई लानई लइक खरा टूट गे रिहिस हे, त ये अलमारी हमन बनाए हन। दीवार में खड़ा कर दे हे। खोल के देखा तो, ये दे। अभी हैंगर लगाना बाकी है, काबर के अभी थोड़ा टाइम है हैंगर लगवाए बर। ये हमर घर रथे ना बढ़ई, ते ह बनाए संगवारी हो, बहुत अच्छा मस्त फर्नीचर के काम करथे, वो बहुत अच्छा बना लेथे। अब ये साइड कूलर रखा है, अब ये साइड बेड, अब ये साइड ड्रेसिंग, बस छोटे से ही मोर रूम है। अब आप मन ला ले चलत हूँ दूसरा में। खोल तो यार, वही रूम ला लाइट चालू कर दे। के हॉल, ये टीवी रखा है। एकदम गांव टाइप के संगवारी हो हमर घर ह, काबर कि सामान बहुत ज्यादा हो जाथे। अब ये फ्रिज, ये दे, इहाँ मोर जेठानी खाना बनाथे। ओकर मिर्ची धनिया कैसे मारे। एक बेसिन, ये देखा छोटे से किचन। अब ये ओखर रूम हरे, ये दे। ये तो हमर घर के सीढ़ी हरे संगवारी हो, ये दे। मैं ऊपर ले चलत हूँ आप मन ला। ये दे हमर आंगन आगे छत में। सबसे पहले आप मन ला देखा देथंव, ये दो ठो लेटरिन बाथरूम बने हुए हे। अब ओखर बाद देखात हव, हमर घर किराया म रहिथे, एक झन बस रहिथे। कैसे रे, का करत हस? ए दे, यहाँ छोटा सा हॉल। ए दे, अउ ये टूरा बैठे हे। कैसे रे, उँघात हस का? लाइट चालू कर ना हो, लाइट चालू कर ना हो। यहाँ भी ये रूम। हाँ, ये दे, यहाँ भी ये रूम हा भी खाली हवय, काबर कि यहाँ भी कोई किराया वाला नहीं आहे। जब किराया वाला आही ना, तो हमन देबो एला। अभी यहाँ खाली है। ये आप ला बैक कैमरा से देखा। एक झन आवे किराए में, ओला देखावत हव। लाइट चालू कर ना हो, लाइट चालू कर ना रे। ये दे, एखर रूम। ये मन एमपी रहन के हरे संगवारी हो। एखर रूम में देखना, लाइट जलत हे, तेहा अंधेला अंधेला लगत हे। एमपी के हरा ना वो, सतना के हरा। ये दे ओखर रूम। दू झन ओखर टूरी टूरा, ए टूरी बेइज्जतिन हे, एकदम हरामी हे, बहुत बेकार हे। मैं जब भी वीडियो बनाथों ना, त मोर सामने सामने म आथे, एकदम बेकार हे टूरी ह। अब ये दे ओखर टूरा, ओखर दाई, वहाँ वो खाना बनाथे, ओखर किचन सेट ओदे, टीवी उवी पर के। ए दे ऊपर जाए के हमर सीढ़ी, ऊपर ले चलत आप मन ला। बैक कैमरा से देखावत हूँ। ए दे हमर छत, दो ठन टंकी लगे हवय। छोटे से हे। अब ये नीचे छत, यहाँ बचे हे ना ये जगह में, त ये जगह में खाना, वो कर, मतलब एक अउ रूम वूम बन जाही इसी के ना, ओला छोड़े हे, लेकिन अभी नहीं बनाए हवय। ये बना संगवारी हो, काबर कि पता नहीं कब बनही ते। हमर ऊपर के छत में चढ़बे ना, बहुत अच्छा लगथे, काबर के आसपास के सब चीज ह दिख जाथे मस्त। मोला आसपास के इहा दिखत हे। ये दे, मस्त दिखत हे, अच्छा दिखत हे। ए दे, बोर ह शायद दिखत हे वही दे। ओ बोर में हमन ह पानी भरथन, वही दिखत हे। ओ बोर में हमन पानी भरथन संगवारी हो। हमर घर ये टंकी फिट हे ना, ये टंकी में हमर नल के पाइप आथे, नल के पानी आथे, वो टुल्लू पंप नहीं आथे, वही वाला हमन फिट करे हन। तो ये टंकी में वही वाला पानी भराथे, त हमन वो पानी पियन नहीं। हमन ह दोखे पास में हवे ना, त पास के बोर के पानी ला लेथन। ये धूप के वजह से अच्छा ढंग से मोला नहीं दिखत मोबाइल में, लेकिन आप मन देखा देथन बाहर के, हमर घर के आसपास के, ये दे घर के, हमर आसपास के छत के, सबके घर हे। तो आप मन ला हमर घर के आसपास के नजारा देखाहूँ। चल संगवारी हो, आप मन ला पूरा घर के इहाँ देखा डले हूँ। अगर अच्छा लगी तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दुहू। हमन ह जावत हन अभी थोड़ा गार्डन।